न्यूज़ 18 दी ग्राउंड रिपोर्ट च इक बारी फिर तुं'दा स्वागत ऐ। ते अज्ज अस तुसें दी जम्मू कश्मीर दे अखनूर सैक्टर दे जीरो लाइन बार्डर पर लेई आए आं। में तुसें दस्सी ओड़ां, एह् पंचायत सामुआ पंचायत ऐ। इत्थै किश लोकें दी राशन कार्ड दी लेइयै परेशानियां आवा दियां न। साढ़े कन्नै इद्धर दी सरपंच जुड़े न, उं'दे कन्नै गल्ल करगे। और मैम, केह् परेशानी आवा दी तुसें राशन कार्ड दी लेइयै? सुनील भैया, पैह्लें ते में तुं'दा बड़ा-बड़ा धन्यवाद करनी आं कि तुस अज्ज साढ़े जीरो प्वाइंट दे लोकें बिच आए ओ और साढ़ी राशन कार्ड दी समस्या सुनन आए ओ। साढ़े 99 दे बाद च साढ़े राशन कार्ड नेईं वाइब्रेट होए हैन, क्योंकि इक-इक राशन कार्ड उप्पर बी साढ़े चार-चार कुंबे न, जेह्दे कन्नै कि घरा दा इक ओह्दे च मुलाजम ऐ ते ओह् बीपीएल निं उसी मिली सका दा, उसी कोई बी स्कीम नेईं मिली सकदी। असें कोई बी अगर स्कीम लैनी होऐ, एएलसी गै जि'यां असें लैना होऐ, ओह्दे च साढ़े इनकम दिक्खी जंदी ऐ। ते ओह्दे च केह् होंदा कि अगर चार मैंबर उस राशन कार्ड च चार कुंबे चला दे न, ते उं'दी चौनें दी इनकम दिक्खी जंदी ऐ, नोट कीती जंदी ऐ। ते ओह्दी बजह कन्नै असें एएलसी दी बी प्रॉब्लम आंदी ऐ। कोई असें गौरमैंट कोई बी स्कीम लैनी होऐ, असें ओह्दा बेनिफिट बिल्कुल निं मिलदा ऐ। साढ़े बच्चें गी अजकल स्कालरशिप मिलदी ऐ बीपीएल थ्रू, ओह् नेईं लेई सका दे हैन। असें बहुत ज्यादा परेशानी ऐ और अस बिल्कुल गै जीरो लाइन उप्पर रौह्ने और पिछड़े दे लोक आं अस। और साढ़ा इक ग्रांऽ जेह्ड़ा माइग्रेंट चपरेआल होई चुके दा, उ'नें लोकें दी बी बड़ी परेशानी आंदी ऐ। उ'नें ते बिल्कुल बी कोई राशन कार्ड दे बिना कोई बी सुविधा जेह्ड़ी नेईं मिली जंदी ऐ। अस चाह्न्ने आं, अस प्रशासन अग्गें इ'यै अपील करने आं कि साढ़े जल्द तों जल्द राशन कार्ड बने जान, क्योंकि 99 दे बाद च साढ़ी पंचायत गै इक छुड़की गेदी ऐ जेह्दे राशन कार्ड नेईं बनी चुके हैन। अस चाह्न्ने आं कि साढ़े जेह्ड़े राशन कार्ड न, ओह् बने जान। धन्यवाद तुं'दा। जि'यां तुसें दस्सेआ कि राशन कार्ड काफी समें होआ बने दे, जी। इस राशन कार्ड दी समस्या लेइयै केह्ड़े-केह्ड़े ऑफिस तुस गे? अच्छा सर, इत्थै अनुराग ठाकुर आए हे, असें उ'नें दी बी लैटर रिटन दित्ता हा। गवर्नर आए हे पलाएआड़ा, असें उ'नें बी रिटन दित्ता हा। फिर साढ़े इत्थै डीसी मैम आए, अगर कोई 2 म्हीने होई गेआ, उ'नें बी असें एह् चीज़ दस्सी ही कि साढ़े लोकें दे जेह्ड़े राशन कार्ड नेईं हैन। मैडम ने बी असेंगी आश्वासन दिलाया हा कि सैंसस कोलू पैह्लें एह् नेईं बनने हैन। अगर सैंसस बी कंप्लीट होई चुकी दी ऐ, सैंसस स्टार्ट ते करन, सैंसस गै बनो ते लोकें गी लग्गो कि राशन कार्ड बनङन। असें बी हून सरपंच बने दे, साढ़े बी 5 साल कंप्लीट होने आह्ले न। असें बी ते लोकें अग्गें इ'यै आखेआ हा कि तुं'दे राशन कार्ड बनागे। अस एह् लोकें दी डिमांड नेईं पूरी करी सके आं, ते अस चाह्न्ने आं कि अगर साढ़े टाइम पीरियड च राशन कार्ड बनी जान ते बड़ी अच्छी चीज़ ऐ। में प्रशासन अग्गें इ'यै अपील करनी आं कि जेह्ड़ी सैंसस करवानी ऐ, ओह् जल्द तों जल्द करवाइयै 2-4 म्हीने दे अंदर लोकें दी राशन कार्ड दित्ते जान। धन्यवाद। जि'यां कि इं'दा आखना हा कि असें जल्दी कोला जल्दी राशन कार्ड नमें बनाइयै दित्ते जान, क्योंकि असें बड़ी सारी मुसीबतें दा सामना करना पवा दा। होर बी साढ़े कन्नै किश लोकल लोक जुड़े न इं'दे ग्रांऽ दे, गल्ल करगे, केह् परेशानी आवा दी तुसें राशन कार्ड दी? राशन कार्ड महाराज, किश बनाना होऐ तां असें कन्नै डोमिसाइल बनाना, तां बी असें राशन कार्ड दी कापी लेआनो। कोई बी समझे, कोई बी असें कोई समझे कागज बनाना होऐ, असें राशन कार्ड लेआनो। राशन कार्ड असें कुत्थै लैचै? असें अगर राशन कार्ड निं, 22-22 साल होई गे साढ़े ब्याह् होए दे, असें राशन कार्ड लभदा गै निं ऐ। ओह्दे बाद किन्ना जित्थै बी जन्ने आं, बैंक जन्ने आं, उत्थै बी कौन खाता, असें राशन कार्ड लेआनो, राशन कार्ड निं ऐ। फिर ओह् बाकी भाई इ'यै गल्ल ऐ। छे सत्त भ्राऽ न, इक्कै राशन कार्ड। जि'यां कि इं'दा आखना ऐ कि असें दी राशन कार्ड दे लेई बड़ी समस्या आई, होर बी साढ़े कन्नै किश लोक जुड़े न, उं'दे कन्नै बी गल्ल करगे। सर, केह् परेशानी आवा दियां? परेशानी इ'यै सर, कुंबे बड़े होई गेदे, पंज-पंज, छे-छे जीव गै, अग्गूं टब्बर बी होई गे ते ब्याह् बी दित्ते दे सब कुछ, लेकिन अजें तक राशन कार्ड नेईं बने हैन। राशन कार्ड दी असें बड़ी दिक्कत आवा दी। दिक्कत इ'यां कि अगर राशन कार्ड औंदा तां फिर आपूं बिच्चें भ्राएं दी लड़ाई बी लगदी, ओह् आखदा में अद्धा देओ, बंडी देओ, जे करो, ओह् आखदा पिछली बार तूं लैता ते अगली बार बी में लैंगा। बड़ी परेशानी आवा दी। हून जो पंज-पंज, छे-छे, 25-25, 26-26, हून जो इक राशन कार्ड पर जीव होई गेदे न। ते एह्दे कोला ज्यादा समस्या केह् ऐ? हून जो 99 दे बाद नेईं बने हैन। जी। जि'यां कि इं'दा आखना ऐ कि राशन कार्ड दे लेई असें बड़ी परेशानी आवा दी। साढ़े इक राशन कार्ड पर 25-25, 26-26 घरा दे मैंबर ऐड न। होर बी साढ़े कन्नै किश लोक जुड़े दे न, उं'दे कन्नै बी गल्ल करने आं। सर, जि'यां इ'नें आखेआ कि राशन कार्ड दे लेई असें समस्या आवा दियां, केह्ड़ी-केह्ड़ी समस्या आवा, केह्ड़ी-केह्ड़ी स्कीमां च उं'दे बेनिफिट नेईं लेई पा दे तुस? इ'यै आखा दे आं भाई, राशन कार्ड जेह्ड़े बनने चाहिदे, जल्दी कोला जल्दी बनने चाहिदे। हून अस आपूं खुद 10-12 जीवां गल्ल करा दे आं, ते राशन कार्ड इक्कै स्हाब लाओ, कि ओह्दे कि'यां गुजारा करगे, किस स्हाबै चलग स्हाब लाओ। ते इस स्हाबै होने चाहिदे न, मतलब, बिल्कुल, इ'यां किन्ने चिर आखदे, बिल्कुल कोई निं ऐ इत्थै। जि'यां कि इं'दा आखना हा कि राशन कार्ड साढ़े काफी समें होए न बने दे, जेह्ड़े साढ़े राशन कार्ड पैह्लें बने हे, अज्ज उस राशन कार्डा पर गै जेह्ड़े साढ़े बच्चे न, उं'दे ब्याह् बी होई गेदे, अग्गें बच्चे बी होई गेदे, ते ओह् सारे जीव इक्कै राशन कार्ड पर चढ़े न। इं'दी डिमांड ऐ कि जल्द कोला जल्द नमें राशन कार्ड बनाए जान। हून दिक्खना एह् होग कि सरकार कोल्ले तक इं'दी लोकें दी डिमांड पूरी करदी ऐ। न्यूज़ 18 के लिए सुनील सिंह बाबू, अखनूर। तुस दिक्खा करदे न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख हिमाचल दा खास डोगरी कार्यक्रम और डोगरी ग्राउंड रिपोर्ट च अज्ज अस गल्ल लगे करन बिजली दी समस्या गी लेइयै। और इसलै अस मौजूद आं विजयपुर दे बिच और कमाला ग्रां दे लोकें गी काफ़ी सारी जेह्ड़ी परेशानी ऐ जेह्ड़ी ओह् आवा करदी ऐ, खासकर बिजली गी लेइयै। और इं'दा एह् गलाना ऐ कि काफ़ी समें पैह्ले दी जेह्ड़ी दिक्कत ओह् ग्रां बिच आवा करदी ऐ। और अज्ज इं'दा इक ग्रां दे इक महिलाएं दा जेह्ड़ा कि कन्नै गै कन्नै जेह्ड़े ग्रां दे जेह्ड़े गणमान्य लोक हे, उं'दा इक डैपुटेशन जेह्ड़ा ऐ कि पीडीडी विभाग दे कर्मचारियें कन्नै मिलेआ और इ'नें मंग कीती ऐ कि जेह्ड़ा मसला ऐ ओह् जल्दी कोला जल्दी जेह्ड़ा हल कीता जा। और साढ़े कन्नै महिलाएं कन्नै साढ़े कन्नै बनी दियां, इं'दे कन्नै अस गल्ल करने आं। केह् नांऽ थुआढ़ा? गायत्री देवी। किन्नी परेशानी आवा दी, केह् हालत ऐ ग्रां दे बिच बिजली दी? परेशानी केह्, भी ग्रां बिच कोई 50-60 घर साढ़े म्हल्लै लाइट बिल्कुल होंदी निं। जे रातीं 12 बजे, 2 बजे, 3 बजे बार-बार दिक्खना असें कोठे पर चढ़ियै भी केह्ड़े म्हल्लै लाइट ऐ, केह्ड़े म्हल्लै नेईं ऐ लाइट। इन्ने परेशान आं। रातीं जेह्ड़ी लाइट 1-2-2 बजे बच्चे फ्यूज लान जंदे न। जे उत्थै कोई सड़ी जा ते फ्ही केह् करना, कुसी पुच्छना असें? ठीक ऐ ना? जे लाइट नेईं होवै ते पानी कुत्थूं लैना? सवेरै अज्ज 12 बजे लाइट आई ऐ ते पानी आइयै चली जा, पानी पीना कुत्थूं ऐ? बिना लाइट दे अजकल पानी निं आंदा। इन्नी परेशानी ऐ सानूं पानी दी। असें जि'यां कि'यां साढ़ा बिजली दा मसला हल करो, ट्रांसफार्म चेंज करो, कोई लाइन चैक्क करो, लोकें दे घरै घर चैक्क करो, लेकिन साढ़ा मसला हल होना चाहिदा। इन्नी परेशानी सानूं लाइट दी, अस इस बास्तै आए आं इत्थै। ठीक ऐ, अज्ज तुस मजबूर होइयै आए ओ इत्थै, इन्नी परेशानी आवा करदी ऐ? हां जी। बोलो, किन्नी परेशानी ऐ? बड़ी ज्यादा ऐ। लाइट दा इन्ना मसला ऐ कि लाइट आंदी निं ऐ साढ़े। लाइट निं होए ते पानी बी निं मिलदा फिर। ते एह्दे बास्तै बड़ी ते हून केह् आखेआ इ'नें अधिकारियें जिं'दे नै मिले, केह् आखेआ इ'नें? इ'नें बोलेआ कि करने आं कुछ, एह्दा हल करने आं। हां जी, ट्रांसफार्म, अस ते बोलेआ कि ट्रांसफार्म साढ़ा चेंज करो, होर कोई लाओ, जेह्दे बास्तै सानूं दिक्कत निं आए लाइट दी। ते हून बोलेआ ऐ, हून पता निं केह् करदे न। केह् नांऽ थुआढ़ा? अंजू। अच्छा, किन्नी परेशानी आवा करदी ऐ और हून तुस मजबूर होइयै अज्ज इत्थै पुज्जे और केह् इ'नें अधिकारियें केह् आखेआ तुहानू, केह् आश्वासन दित्ता? क्या लगदा कि थुआढ़ा जेह्ड़ा इ'नें आश्वासन दित्ता ओह् पूरा करङन? हां जी, हून दिक्खने आं कि एह् साढ़े कैसा एक्शन लैंदे न। अस बहुत ज्यादा परेशान होई आए इद्धर। अस जनवरी म्हीने बी जेई साह्ब होरें बुलाया हा, उ'नें बोलेआ, "हां, करने आं, अस करने आं।" उ'नें कुछ निं कीता। हून अस दोबारा परेशान होइयै, लेडीज, बच्चे साढ़े स्कूल आंदे, इन्नी ज्यादा गर्मी ऐ ते साढ़े इन्वर्टर बी डैड पेदे न, लाइट गै निं आंदी, साढ़े खड़ोंदी गै निं ऐ। ते साढ़ा जि'यां कि'यां होंदा, साढ़ा मसला हल करो। एड्डा बड्डा ग्रां बी निं ऐ, लेकिन फिर बी परेशानी आवा करदी ऐ, और खासकर सर्दियें दे दिनें दे बिच बी परेशानी आवा लेकिन सारे ग्रां लाइट होंदी ऐ, साढ़े कोई घर 50 घर न, साढ़ा म्हल्ला, उद्धर लाइट आंदी निं ऐ। साढ़े लास्ट घर न, उद्धर फ्यूज उड्डे दा गै रौंह्दा। 10 मिंट लाइट आंदी, फ्यूज उड्डी जंदा, 10 मिंट लाइट आंदी, फ्यूज उड्डी जंदा। हर म्हीनै बिल बी देआ करदे, बिल बी आवा करदे? हां, बिल बी देआ ने अस, एसियें दे बिल बी देआ ने, हर किसै दा बिल देआ ने, लेकिन साढ़े बिजली हैनी ऐ। अस इ'यां बिल देआ ने। केह् लगदा तुहानू, एह् हल करङन मसला? हां, दिक्खने आं, नेईं ते असें इद्धर आइयै धरना मारी लैना ऐ। अज्ज अस इक डैपुटेशन लेइयै अपना एक्सीन दफ्तर आए, बिजली विभाग दे। और परेशानी एह् ऐ कि ग्रां दे बिच बिजली दी बड़ी किल्लत होआ दी ऐ और कुछ अपना इक साढ़ा ट्रांसफार्मर ऐ 250 दा इक म्हल्ले दा, उस म्हल्ले दे बिच लाइट दी जेह्ड़ी ऐ ओह् बड़ी किल्लत होने कन्नै लोकें गी बड़ी परेशानियां आ दियां न। उस कारण अस एह् डैपुटेशन लेइयै इत्थै अस आए और अस एक्सीन साह्ब कन्नै मिले आं ते उ'नें आश्वासन दित्ता ऐ कि एह् साढ़ी बिजली जेह्ड़ी ऐ ओह् बड़ी जल्दी ठीक कीती जाग। और असें इक चेतावनी दित्ती ऐ कि अगर एह् नेईं ठीक कीती जंदी ते अस लोक इक उग्र प्रदर्शन करगे और बिजली विभाग दे खिलाफ अस प्रदर्शन करियै अपना रोष प्रकट करगे। अज्ज साढ़ा इक डेलीगेशन जेह्ड़ा ऐ, ओह् एक्सीन पीडीडी दा आए दा हा। ओह्दे बिच जेह्ड़ी लाइट दी समस्या बड़ी परानी चला दी ऐ, लेकिन चलो 10-15 दिन दी जेह्ड़ी मेन प्रॉब्लम जेह्ड़ी लोकें गी आवा दी लाइट दी। गर्मी इन्नी ऐ, बच्चे बी तकलीफ ऐ, ओल्ड जेह्ड़े बजुर्ग न उ'नेंगी बी गर्मी बगैरा कि'यां रौह्ना उ'नें, उस रिलेटेड अस इत्थै अज्ज एक्सीन साह्ब गी इक डेलीगेशन मिले आं। कनेहा रिस्पांस रेहा इं'दा? रिस्पांस उं'दा अच्छा रेहा। उ'नें अश्योर कीता कि अस विद इन शार्ट पीरियड तुसेंगी अस थुआढ़ी समस्या हल करने आं। केह् उम्मीद लगदी ऐ तुहानू? उम्मीद दिक्खने आं कि उं'दी कुत्थूं तगर ओह् अपनी उम्मीदें पर पूरा उतरदे न। अगर ओह् नेईं उतरे ते फिर अस उग्र प्रदर्शन करगे और नेशनल हाईवे बंद करगे। बिल्कुल, तुसें सुनेआ होना, महिलाएं साढ़े कन्नै बनी दी ही, जिंदा कि डैपुटेशन अज्ज पीडीडी दे अधिकारियें कन्नै जेह्ड़ा ओह् विजयपुर दे बिच मिलेआ और इं'दा एह् साफ गलाना ऐ कि पिछले दिनें दी अगर गल्ल करचै, खासकर सर्दियें दे मौसम दी गल्ल करचै, उल्ले दी इ'नेंगी परेशानी जेह्ड़ी ऐ ओह् बिजली दी ग्रां दे बिच जेह्ड़ी बड़ी ज्यादा आवा करदी ऐ और बिजली गी लेइयै जेह्ड़ी ऐ मुश्कलात कन्नै इ'नेंगी पानी दी समस्या बी जेह्ड़ी ऐ ओह् बी होआ करदी ऐ। और अज्ज मजबूर होइयै इ'नें गलाया कि अज्ज मजबूर होइयै इ'नेंगी आफिस दे कर्मचारियें कन्नै मिलना पेआ और आश्वासन मिलेआ इस गल्ल दा कि जल्दी थमां जल्दी जेह्ड़ा मसला ओह् हल कीता जाग। लेकिन इं'दा एह् बी गलाना, अगर अधिकारियें दे बक्खी दा अगर जल्द कोई कदम नेईं चुक्के गे, खासकर ग्रांऽ दे बिच बिजली गी, सिस्टम गी ठीक करने ताईं, ते आने आह्ले दिनें दे बिच एह्दे कोला बी बड्डा जेह्ड़ा धरना अस ओह् इत्थै अधिकारी ने। ते हून दिक्खने आह्ली गल्ल ऐ कि अधिकारी किन्ने तौले इं'दी मंग गी लेइयै कम्म करदे न, और जरूरत इस गल्ल दी ऐ कि अधिकारी ग्रांऽ दे बिच मौके पर पुज्जन और दिक्खन कि कुछ मसले न जेह्ड़े लोकें दे, ओह् उ'नेंगी परेशानी बिजली गी लेइयै आवा करदी, ते जल्दी थमां जल्दी इं'दे लोकें दे जिन्ने बी न मसले, खासकर बिजली गी लेइयै, ओह् हल कीते जान। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई सांबा थमां में श्याम सुंदर। नमस्कार, आप देख रहे हैं धार भी रफ्तार भी। मैं हूं आपके साथ अबू हुरैरा। आइए खबरों को देखते हैं फटाफट अंदाज में। कुपवाड़ा के नादीजब कलारूस में आग की वारदात, दो घर आए आग की चपेट में। सेना और फायर ब्रिगेड ने चलाया बचाव अभियान, स्थानीय लोगों ने भी की मदद। न्यूज़ 18 ग्राउंड रिपोर्ट प्रोग्राम तुं'दा स्वागत ऐ। तुसें सनाई ओड़चै कि साढ़ी टीम जेह्ड़ी ऐ दयाल चक्क दे बिच पुज्जी दी ऐ और तस्वीरें च तुसें में दस्सना चाह्ङ कि इत्थै जेह्ड़ा खो-खो दा इंटर डिस्ट्रिक्ट, इंटर डिवीजन जेह्ड़ा, स्टूडेंट्स इत्थै 10 जिलें दे जेह्ड़े इत्थै अज्ज पुज्जे दे न और जेह्ड़ी गर्ल्स दी जेह्ड़ियां टीमां इत्थै अलग-अलग डिस्ट्रिक्ट दियां पुज्जी दियां। तुस तस्वीरें दिक्खा करदे ओ कि कुछ छोटी बच्चियां जेह्ड़ियां खिलाड़ियां साढ़े कन्नै गल्ल करना चांह्दी, इ'नेंगी पुच्छने आं कि केह् लगदा कि इ'नें टूर्नामेंटां कन्नै इ'नें बच्चें गी किन्ना बूस्ट मिलदा और किन्ना कुछ सिक्खने गी मिलदा ऐ। जी बच्चा, केह् नांऽ थुआढ़ा? मेरा नाम सबीटी शर्मा ऐ ते में अखनूर दा रैह्ने आह्ली आं ते मेरी डिस्ट्रिक्ट जम्मू ऐ। ते हून अस इद्धर आए आं, इद्धर खो-खो खेलन आए आं ते असें बड़ा गै अस धन्यवाद करने आं इं'दा, गौरमैंट दा, जि'नें असें चांस दित्ता, मौका दित्ता ऐ इद्धर खेलने दा। ते किन्ना कुछ सिक्खने गी लब्भा करदा इत्थै? इद्धर बड़ा किश सिक्खने गी लभदा ऐ, मतलब कि इद्धर फैसिलिटी बी बड़ी शैल ऐ। अस मतलब कि इद्धर पैह्लें बी I चुकी आं में, अगले साल, पिछले साल बी इद्धर आई ही, ओल्लै बी बड़ा शैल हा। बड़ी, मतलब कि जेह्ड़ी, मतलब बड़ी डिस्ट्रिक्टां, बड़ियां शैल शैल डिस्ट्रिक्टां इद्धर आई दियां न ते मतलब कि सब किश इत्थै शैल गै ऐ। केह् आखना चांह्दे ओ गौरमैंट गी? अग्गें बी होने चाहिदे नेह् प्रोग्राम? हां जी, होने चाहिदे। बिल्कुल, काफी खुशी जताई ऐ ना, आखेआ कि बड़ा कुछ सिक्खने गी लभदा, कुतै ना कुतै इं'दी प्रतिभा जेह्ड़ी ओह् निखरदी ऐ। इक होर जुड़ा करदियां खिडारी साढ़े कन्नै। जी, केह् नांऽ? मेरा नाम समृति ऐ ते में जम्मू डिस्ट्रिक्ट दा आई दी आं। ते मी इद्धर आनियै बड़ा मज़ा आवा दा ऐ कि इद्धर अलग-अलग टीमां आई दियां, उं'दे कन्नै साढ़ा खेलने दे बिच साढ़ा कंपीटिशन होआ दा कि अगर साढ़ा कंपीटिशन ऐ, फिर असें अग्गें जाना। एह् ते पैह्लें बी मैच होने हे, बट किसे कारण एह् मैच नेईं होई पाए ते हून एह् परतियै स्टार्ट कीते मैच। किन्ना बड्डा मौका लब्भा करदा? बड़ा ज़्यादा मौका लगदा। सिक्खेआ केह्, ओह् सनाएओ। सिक्खेआ, बड़ा कुछ सिक्खने गी मिलेआ असें इद्धरा। इद्धर दा सारा कुछ फैसिलिटी, सारा किश ठीक ऐ। मतलब कि में इद्धर अज्ज दा आई आं, मतलब कि सारा कुछ इद्धर ठीक ऐ। जिसलै बाह्र आने दा मौका लगदा, किन्नी खुशी होंदी ऐ? बड़ी ज़्यादा खुशी होंदी जिसलै बच्चा बाह्र आवै ते। दिक्खेआ जंदा कि गर्ल्स जेह्ड़ियां न, इन्ने हाल्लै बी कुछ इलाके न जेह्ड़े अग्गें नेईं भेजदे कुड़ियें गी। केह् सनेहा रौह्ग तुं'दी तरफा मां प्यो गी? में चाह्न्नी आं कि सारी कुड़ियें गी मौका मिलना चाहिदा अग्गें खेलने दा। कुड़ियां बी मुड़े कशा घट्ट निं हैन, उ'नें बी अग्गें खेलना चाहिदा। बड़ी अच्छा सनेहा इ'नें दित्ता समाज गी। कुतै ना कुतै इ'नें आखेआ ऐ कि कुड़ियां जेह्ड़ियां अज्ज मुड़े कोला बी अग्गें बधा करदियां न, चाहे देश विदेश दी गल्ल होए ते चाहे हिंदुस्तान दी गल्ल होए, कुड़ियां कुतै ना कुतै जेह्ड़ियां गर्ल्स न, ओह् बी खिलाड़ी होन चाहे होर फील्ड च होन, देश दा नांऽ रोशन करा करदियां। और इ'नें बी जेह्ड़ा हून अगली गेम जेह्ड़ी नैशनल गेम च खेलना और अपने इलाके दा नांऽ बी रोशन करना ऐ। जेह्ड़े स्पोर्ट्स विभाग दे साथी साढ़े कन्नै जुड़ा करदे, इ'नेंगी पुच्छने आं। जी सर, किन्ना प्रोग्राम ऐ और कुत्थों कुत्थों सर बच्चे आए न? सर, मेरा नाम धर्मेंद्र सिंह, मैं एक्टिविटी इंचार्ज डिस्ट्रिक्ट कठुए दा। मेरे नाल प्रवीण जी, मेरे हमसफर साथी। सर, इसलै साढ़े कोल नौ डिस्ट्रिक्ट आए दे न, जो डिवीजन जम्मू दे न, ते इक डिस्ट्रिक्ट नेईं आई सकेआ, डोडा डिस्ट्रिक्ट। जी, जी। उं'दे कोई प्रॉब्लम होनी ऐ। एह् सडनली गै टूर्नामेंट होई ऐ। 3 दिन सानूं पैह्लें दस्सेआ गेआ कि एह् तुसें आर्गेनाइज करनी ऐ, ते सडनली असें कुछ जो अपने कुलीग उन्हां नाल सलाह कीती ते अज्ज एह् वेन्यू सानूं मिलेआ, ताकि बच्चें दी अच्छी सेह्त और अच्छे खाने पीने दी व्यवस्था इत्थै कीती जा। जी, जी। अपने कोला कोशिश पूरी ऐ कि बच्चें गी घर जैसा म्हौल दित्ता जा, घर जैसी फैसिलिटी दित्ती जा। साढ़ी पूरी टीम रात इत्थै रौंह्दी ऐ, सवेर इत्थै रौंह्दी ऐ, खाने कोला लेइयै सवेरे जो बी इ'नेंगी प्रॉब्लम आंदी न, उ'नेंगी फेस करने अस त्यार आं। ते अस इक शुक्रगुजार अपने स्पोर्ट्स डिपार्टमेंट, जि'यां कि ज्वाइंट डायरेक्टर जम्मू जां डायरेक्टर जम्मू कश्मीर, ओह्दा बी आं कि तां सानूं बार-बार कोई ना कोई इवेंट दित्ता जंदा ऐ, साढ़ी कारकर्दगी दिक्खियै जां साढ़ा अच्छापन दिक्खियै, तां अस ओह्दा बी शुक्रगुजार आं कि जि'नें सानूं इक निशाने पर रक्खे दा ऐ, ताकि अस बी अपने जो डिस्ट्रिक्ट दे अंदर कुछ ऐसी गेमां कराई जान जो साढ़े डिस्ट्रिक्ट दा नाम होऐ, डिस्ट्रिक्ट दे बच्चें गी पता कि एह् गेमां बी होंदियां न। बाह्रा नौ डिस्ट्रिक्ट इसलै आए दे न, नौ डिस्ट्रिक्ट दा कल्चर आपूं च मिला दा ऐ, बोलबानी मिला दी ऐ, रैह्न सैह्न मिला दा ऐ। एह् बी इक बड़ा मैसेज होंदा समाज लेई, जेह्दे लेई कि अस लोक 24 घैंटे त्यार रौह्ने आं कि कोई बी इक असाइनमेंट सानूं मिलै ते अस उसी नभाई सकचै। बच्चें गी उत्साह किन्ना लब्भा करदा? बच्चे बहुत उत्साह न। 5 तरीक दिल्ली जाना इन्होंने। एह् बच्चे अपने आप एह् सोचदे न कि अस सिद्धा नैशनल गै खेला दे आं, जम्मू कश्मीर दा नांऽ इ'नें रोशन करना ऐ। अस इसलै जिसलै खेला दे आं, एह् डिस्ट्रिक्ट कठुआ निं दिक्खा ने, अस जम्मू अपना डिवीजन दिक्खा ने कि जम्मू दी टीम इत्थूं बनी जानी ऐ ते जम्मू दी टीम ने जम्मू दा नांऽ रोशन करना ऐ। अगर साढ़े बच्चे पंज छे बी नैशनल खेढिये ते साढ़े लेई बड़ी बड्डी गल्ल ऐ। बिल्कुल, बड़ी अच्छी गल्ल इ'नें आखेआ कि कुतै ना कुतै कल्चर दा आदान प्रदान जेह्ड़ा होआ करदा। इ'यां नौ डिस्ट्रिक्टें दे इत्थै खिडारियां पुज्जी दियां न और बड़ा अच्छा इ'नें आखेआ कि इक दूए कोला सिक्खने बी लब्भा करदा कुतै ना कुतै। इक खिडारी साढ़े कन्नै होर जुड़ा दी, इ'नें पुच्छने आं जी, केह् नांऽ, कुत्थुआं आए ओ? मेरा नांऽ मोनिका ऐ, में 12वीं कक्षा दी छात्रा आं ते में जम्मू तो आई आं, जो कि भलवाल जोन च पौंदा ऐ। में अज्ज इद्धर खेढन आई आं खो-खो, ते में बड़ा उत्साहित आं, बड़ी खुश आं कि में इत्थै अज्ज खो-खो खेढन आई आं, क्योंकि पिछले साल साढ़ी जेह्ड़ी खेढां हियां, ओह् किश कोई कारणवश रुकी गेदियां हियां, जो कि हून साढ़ियां हून चला दियां न। ते सानूं इन्ना स्हेई मौका मिला दा ऐ कि अस हून इद्धर जाइयै स्हेई तरीके कन्नै अपना जेह्ड़ा टैलेंट ऐ दस्सी सकचै और अग्गें जाइयै खेली सकचै। नैशनल अस नेईं खेढी सका दे हे, ओह्दे आस्तै गौरमैंट ने बड़ा स्हेई कम्म कीता ऐ। ते जि'यां कि इ'नें सानूं सनाया कि हून आओ, ताकि अस अपना नैशनल खेली सकचै, अपना जेह्ड़ा लक्ष्य ऐ पूरा करी सकचै। ओह्दे साढ़े कन्नै जेह्ड़े कोच न, जस्सी मैम, उ'नें सानूं बड़ी, मतलब, गाइडेंस दित्ती ऐ कि आओ बच्चा, इ'यां आओ, ताकि तुस स्हेई तरीके कन्नै खेली सको। इद्धर इन्नी अच्छी फैसिलिटीज़ न, इद्धर नौ टीमां जेह्ड़ियां न आई दियां न, डिवीजन जेह्ड़ी अलग-अलग न, डिस्ट्रिक्ट्स न, ओह् आई दियां न, जिं'दे कन्नै सानूं लग्गा कि सारे मिली जुलियै खेला दे न। अस सब मिलियै इक टीम बनियै अग्गें खेलना चाह्न्ने, टीम दा जो ऐ नांऽ रोशन करना चाह्न्ने आं। बिल्कुल, बड़ी अच्छी इ'नें बी गल्ल आखी ऐ कि इक टीम वर्क जेह्ड़ा होआ करदा, इत्थै बड़ा कुछ सिक्खने मिला करदा। इ'नें सनाया कि इ'यां इं'दी टीचर जेह्ड़ी आई दियां न, जस्सी मैम होरें सनाया कि ओह् बी कन्नै पुज्जी दियां। स्कूल दे बिच कुतै ना कुतै ते ओह् सखांदे न, लेकिन बच्चें गी जेह्ड़ा एक्स्ट्रा इत्थै कुछ दाऽ पेच अस आखी सकने कि खेढां दे जेह्ड़े बरीकी जेह्ड़ी गुर होंदे न, ओह् बी बच्चें गी इत्थै कुतै ना कुतै सिक्खने मिला करदे। और अधिकारी जेह्ड़े इत्थै स्पोर्ट्स विभाग दे कठुआ शैली होर, उ'नें बी सनाया ऐ कि बच्चें दी कुतै कल्चर दा आदान प्रदान ते होआ करदा ऐ, लेकिन बच्चें दी त्यारी जेह्ड़ी लब्भा करदी ऐ, हून अगला टारगेट जेह्ड़ा लक्ष्य ऐ ना, जम्मू कश्मीर यूटी आस्तै जेह्ड़ा नैशनल गेम चा मैडल कड्ढियै लेआना ऐ और इ'यै टारगेट लेइयै जेह्ड़े बच्चे इत्थै कड़ी धुप्प च अपनी मेह्नत करा करदे न। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई कठुआ तो आं चरणजीत सिंह। तुं'दा स्वागत ऐ। अस पुज्जे दे आं बिश्नाह दे सलैड़ इलाके ते, जित्थै सोमनाथ होर जेह्ड़े न, लंबे समें तों कैंसर दी बमारी कन्नै पीड़ित न और लंबे समें तों जेह्ड़ा अपना इलाज जेह्ड़ा ओह् करवाए करदे न। हून सोमनाथ हुंदी हालत ऐसी होई चुकी दी ऐ कि 7 साल दे करीब होई चुके दा अपना इलाज करांदे करांदे, और जिन्ना बी पैसा ही ओह् सारा जेह्ड़ा इस इलाज उप्पर लाई दित्ते दा ऐ। हून परिवार दे कोल इलाज कराने आस्तै जेह्ड़ा हून पैसा नेईं बचेआ। हून परिवार आह्लें ने जेह्ड़े सरकार अग्गें अपील कीती ऐ कि उं'दी जेह्ड़ी ऐ मदद कीती जाए। उं'दी इक बेटी बी ऐ जेह्ड़ी 10मीं पढ़दी ही और लगभग 3 म्हीने होई चुके दे न, उ'नें अपनी 10मीं दी पढ़ाई बी जेह्ड़ी ऐ ओह् छड्डी दित्ती दी ऐ और उं'दे दो छोटे भ्राऽ बी जेह्ड़े हैन ओह् हाले फिलहाल पढ़े करदे न। इस उप्पर गल्लबात करने आस्तै उं'दे घर दे मैंबर न, उं'दे कन्नै गल्लबात करदे आं, केह् परेशानी ऐ जेह्ड़ी उ'नेंगी जेह्ड़ी ऐ आए करदी ऐ। जी, केह् नांऽ कुड़िये थुआढ़ा? आरती भगत। आरती, केह् परेशानियां तुहानू आए करदियां? जी, मेरे डैडी जी होर न और मेरे 7 साल तो कैंसर दे पेशेंट न और मतलब कि उ'नेंगी 2017 बिच उ'नेंगी बमारी लग्गी ही कैंसर दी और अदुआं दे इलाज चले करदा, इलाज ठीक निं होआ ऐ अभी। ते साढ़े कोल इन्ना खर्चा निं ऐ कि असें उं'दा इलाज करवा पाचै। और असें, मेरी पढ़ाई बी, मतलब कि 3 म्हीने हो गए छड्डे दे मैनू पढ़ाई, मिगी मेरी पढ़ाई बी अग्गें नेईं चले करदी ऐ। साढ़े जो पिंड आह्ले न, उ'नें साढ़ी मदद कीती ऐ, साढ़ा इन्वेटर तक उ'नें अपनी इन्वेटर दे कन्नै कनैक्ट करवाए दा ऐ कि जेह्ड़ी एह् मेरे डैडी जी होर न कि एह् थोह्ड़ी, इं'दी थोह्ड़ी मदद होई जाग। साढ़े पिंड आह्ले बड़ी मदद कीती ऐ कि हून मेरी सरकार कोला एहो गुंजाइश ऐ कि एह् साढ़ी मदद करन। जी, साफ तौर ते जित्थै सरकार जेह्ड़ी ऐ बड्डे बड्डे दावे करे करदी ऐ कि बेटी जेह्ड़ी ऐ स्कूल भेजो और बेटी नू जेह्ड़ा ज़्यादा तो ज़्यादा जेह्ड़ा ओह् पढ़ाओ, ते इत्थै इक बेटी ऐसी बी ऐ जेह्ड़ी, ओह्दे जेह्ड़े फादर साहब न ओह् लगभग 7 साल तो जेह्ड़े कैंसर दे पेशेंट न और नौबत एह् आई चुकी दी ऐ कि लगभग 3 म्हीने तो एह् जेह्ड़ा बेटी नू जेह्ड़ा अपना स्कूल बी जेह्ड़ा ओह् छड्डना पे करदा ऐ। ते बेटी ने बी सरकार अग्गें अपील कीती ऐ, तमाम जेह्ड़े समाजिक संगठन न उं'दे अग्गें बी अपील कीती ऐ कि उं'दी जेह्ड़ी ऐ ओह् मदद जेह्ड़ी ऐ ओह् कीती जाए, ताकि जेह्ड़ी एह् बेटी ऐ बापस जेह्ड़ी ऐ अपना स्कूल जाई पाए और इं'दे जेह्ड़े फादर साहब न उं'दा बी इलाज जेह्ड़ा अच्छे अस्पताल बिच होई पाए। इस उप्पर गल्लबात करने आस्तै सोमनाथ हुंदी जेह्ड़ी ऐ वाइफ ऐ, उं'दे कन्नै बी गल्लबात करदे आं। जी, केह् नांऽ थुआढ़ा? मेरा नांऽ किरण देवी। किरण देवी जी, किन्नी देर दे बमार न और किन्ना पैसा तुसी हाले तक लाई चुके दे ओ? एह् कोई 5-7 लक्ख रपेआ लाई चुके आं अस। ते पता निं, 7 साल होएआ बमार इ'नेंगी। हून अस परेशान बड़े होई गेदे आं, ना दस्सने जोगे पैसे न, ना गै दस्सन जाई सकने आं अस। ते परेशान आं, भला ना एह् उट्ठी सकदे न, ना कोई कम्म करी सकदे न। ते बेटी नूं किन्नी देर होई पढ़ाई छड्डे दे? 3 म्हीने होई गे पढ़ाई छड्डे दे बेटी ने। हून दो छोटे बच्चे न, ओह् बी घर गै बैठने दी करन दे न, पर चलो घर गै बैठी जन्ने आं, पापे दी सेवा करी लैन्ने आं। है निं ऐ भला ठीक हो। ते कोई इनकम ऑफ सोर्स फैमिली दा कुछ है जां? नेईं, ओह् बी निं ऐ। ते हून कि'यां इलाज चले करदा इं'दा? हून इ'यां बेह्ड़े म्हल्ले आह्ले गै थोह्ड़े थोह्ड़े देइयै ते करी लैन्ने इलाज, जन्ने ते दोआई चढ़ाइयै ते आई जन्ने। हां जी। जी, साफ तौर ते इं'दी वाइफ इं'दा साफ आखना ऐ कि जेह्ड़ा हून पैसे जेह्ड़े टोटली खत्म होई चुके दे, हून बेटी ने बी जेह्ड़ा 3 म्हीने दे आसपास होई चुके दा कि स्कूल छड्डे दे, और दो बेटे इं'दे होर न, ओह् ते फिलहाल हाल्ले स्कूल जाए करदे न। ओह् बी इं'दा आखना अगर इ'यो हालात बने रेह् ते उनकी बी जेह्ड़ा स्कूल ऐ ओह् छड्डना पे कर सकदा ऐ। ते सरकार अग्गें इस फैमिली ने अपील कीती ऐ कि इं'दी जेह्ड़ी ऐ ओह् मदद कीती जाए। हिमांशु भगत। हिमांशु, केह् परेशानी आया करदी ऐ तुहानू? मेरे पापा जी 7 साल ते बैड पर पेदे कैंसर दी बमारी पर, ते घर दा खर्चा बी बहुत मुश्किल कन्नै चलदा ऐ। ते साढ़े पिंडा दे लोक थोह्ड़ा पानी दे के बिजली उ'नें कनैक्ट कीती दी, ते सारे कुछ करा दे न, ते हून कुछ बी निं होआ दा ते हैनी ठीक। ते में गौरमैंट कन्नै इ'यो गै अपील करना कि साढ़ी मदद कीती जाए, हून बड़े परेशानी च आं। ते तुस स्कूल जंदे ओ? हां। ते थुआढ़ी जेह्ड़ी भैन ऐ, ओह् जंदी स्कूल? ना, हून 3 म्हीने होए न घर बैठे दे। 3 म्हीने होई गे न। हां। ते केह् अपील करदे ओ तुस सरकार अग्गें? में अपील करना कि मोदी जी ने सरकार कड्ढी कि बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ, और बेटी को पढ़ाना चाहिए बस। ठीक ऐ। ते साफ तौर उप्पर इं'दा जेह्ड़ा बेटा ऐ, एह्दा इ'यो आखना ऐ कि सरकार जित्थै बड़े-बड़े दावे करे करदी ऐ कि बेटियां नूं जेह्ड़ा तुसी स्कूल भेजो, ते ऐसी कंडीशन बी I चुकी दी ऐ इस फैमिली उप्पर कि एह् हून जेह्ड़ी अपनी बेटी गी जेह्ड़ा ओह् नेईं पढ़ाई पाए करदे, और लगभग 3 म्हीने दे आसपास होई चुके दे न जेह्ड़ा कि बेटी ने स्कूल छड्डी दित्ते दा। उ'नें सरकार अग्गें अपील कीती ऐ कि जेह्ड़ा इं'दी मदद कीती जाए ताकि इं'दी बेटी और इं'दे जेह्ड़े दो बच्चे न, एह् बापस जेह्ड़े स्कूल। नमस्कार, आप देख रहे हैं धार भी रफ्तार भी, मैं हूं आपके साथ अबू हुरैरा। आइए खबरों को देखते हैं फटाफट अंदाज में।